लो जी, सारा काम ठीक ठाक हो गया। दो चार बराती और ले आवां ना, तो और रंग लाग जा यार, बढ़िया। ना जी, आपने बता दी थी कि ब्योंत कोनी, तो क्यां खातर खर्चा बढ़ाऊं आपके ऊपर? अपने घर नै जाके सारे काम करूंगा मैं, बढ़िया पार्टी करूंगा, बढ़िया भाईचारे नै जिमाऊंगा। जी, यो तो आपका बड़प्पन है ना, तो कौन सोचे किसे के बारे में। बहुत बढ़िया सोच है जी आपकी। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा, चलां फिर। हाँ। चल बेटा। बाबू, या तो यार फेरे ले खड़ी है। के चौधरणियो, आड़ै म्हारी बरात आ रही है अर तन्नै इसका ब्याह कर दिया। आ रही होगी फिर तेरी बरात, स्यान करै है मेरे पै। तेरा बेटा बड़ी गाड़ी मांगै सै, मेरा ब्योंत कोनी गाड़ी देण का, अर मैं विधवा लुगाई, कित तै दूं? तो कम से कम हमनै बता तो दे भाई, हम के मुंह दिखावांगे? पूरी बरात आ रही म्हारे गेली। या बेइज्जती तो तेरी होणी थी, जै गाड़ी ना देऊं है तो तू मेरी बेइज्जती करै रे। इसे लोभिया गेल तो इसी होणी चाहिए। अरे कम से कम म्हारा मुंह तो फूक दे। यो खर्चा तो कोनी लाग्या, किते गाड़ियां लाग्या, किते टूमां लाग्या, के करांगे हम इब? फिर स्यान करै है मेरे पै लाग्या तो, या तेरे बेटे तै बूझ बात है। यो के बोल्या था? न्यू बोल्या गाड़ी चाहिए मन्नै तो। तो गाड़ी देण की टाल कर देंदी, कम से कम हमनै बता तो देंदी। इतना भोळा ना बणै, आप तो सांप बण गया अर छोरा के मुंह तै सारी बात कुहा दी। के बात काजल, देखण के लाग रही है, बोलती क्यों कोन्या? के बोलूं, भूल गया के उस दिन के कह्या था? के बात, किमे घणी राजी हो रही है, के पा गया इसा? राजी ना हो रही, बस पूछूं थारे तै, किसी की तैयारी चाल रही है? म्हारी तो तैयारी ठीक चाल रही है, तू बता, थारी तैयारी किसी की चाल रही है? म्हारी तो लगभग सारी तैयारी हो ली, अर तन्नै बेरा है, मैं तो इतनी एक्साइटेड हो रही हूँ उड़ै आण खातर, अक आज ए ब्याह हो जा अर आज ए मैं उड़ै आ जाऊँ। बस बस, थोड़ी सी थ्यावस कर ले। मन्नै नू बता, के लेण देण की बात चाल रही है? लेण देण की बात मतलब? हाँ हाँ, के देवेंगे, के वो करेंगे, के आवभगत होगी? हाँ तो तिल तागा तो जो होया करै, मेरी माँ नै सारा कर दिया। तिल तागे तै मन्नै के लेणा है, वो तेरा काम आवैगा, मेरी जरूरत की चीज बता। अच्छा, थारी जरूरत की बाइक करी है। बाइक? बस? बस, मेरे घरक्यां का इतना ए ब्योंत है, थमनै अच्छी तरियां बेरा है। अर जिस दिन थम देखण आए थे, उस दिन बताई भी तो थी, अक जितना म्हारे तै हो सकैगा ना, उतना ही करांगे। ये ब्योंत आगे तो ना जा सकते ना हम। इसे थारे धरती में हाथ ना टकरे, अर खागड़ बरगा तेरा भाई रह्या। तो थमनै बेरा तो है, मेरा भाई इब कमाण थोड़ी ना लाग गया है, वो तो पढ़ण लाग रहा है। अर बाप मेरे सर पे है कोन्या, इब मेरी माँ पे जितना होगा, बेचारी उतना ही तो करेगी। हाँ तो मन्नै ना बेरा, कह दिए तेरी माँ नै, गाड़ी का जुगाड़ कर लेगी। न्यू तो समझण की कोशिश करो, मेरा एक और भाण है, उसका भी ब्याह करणा है। हाँ तो उसके टाइम पे उसतै दिया जागा जिसा दिया जागा, पहलां तन्नै तो ब्याह देंगे। ठीक है, तो मैं कह दूंगी माँ नै, और नहीं तो कोई छोटी मोटी आल्टो गाड़ी तो दे देवेगी। तेरा दिमाग चाल रहा है के? आल्टो गाड़ी में बैठूंगा के? मेरे सारे यार दोस्त क्रेटा, स्विफ्ट, तेरा ना कितनी बड़ी बड़ी गाड़ी ले रहे हैं। कम तै कम क्रेटा गाड़ी तो देंगे। कह दिए तेरी माँ नै। ठीक है। इतना मुंह चतरावण की जरूरत ना है, बात कर लिए ठीक सै, और ना तो और किते टोह लेंगे फिर। इतनी लोड भी ना सै मन्नै। मैं माँ तै बात करके बता दूंगी। हाँ तो बता दिए, ज्यूकर उनका जी करै न्यू कर लेंगे। मन्नै कह तो दी, मैं माँ तै बात करके बता दूंगी, पर मन्नै तो बेरा है ना, मेरी माँ का के ब्योंत है, के वा कर सकै है। बाप होता ना, फिर भी मैं समझती, और नहीं तो नून नून तै ठा के दे देता, पाछै कर्जा तार देते। पर मेरी माँ रांड लुगाई, वा कित हांडेगी? ये और एक मुसीबत पड़ गई। बेटी, वो आज लिखवा के ल्याया था इन पै, अक मेरी माँ नै पढ़वा लेगी किसे पै, देख के ना एक बार ये। बीपी की दवाई है के माँ ये? या ले ले तू, या है दर्द की दवाई। फिर या भी तो लेणी है बेटी, एक या ले लियो, एक या। नू थोड़ी ना होया करे, जो इसी लेणी, या तो खून पतले की है। अच्छा। एक बै या ले ले, पाछै या ले लिए, मैं दे दूंगी। ठीक सै। और मैं नू कहूँ थी, फोन आ रहा था तेरे जमाई का। वो नू कह था कि गाड़ी गुड्डी देते होगे थम ब्याह में। गाड़ी? ए भोली बेटी, गाड़ी का कित सै ब्योंत? ब्योंत तो कोनी साइकिल का भी। अर मोटरसाइकिल देण लाग रहे, फिर भी ब्योंत तै बाहर हो के और के देवां? मन्नै तो सारी बातां का बेरा है माँ, तू मन्नै के सफाई देण लाग रही है? अर मैं तो कहूँ थी उनतै भी, मखा म्हारा ब्योंत कोन्या इतना, जितना थम मुंह पाड़न लाग रहे हो। पर वो तो समझ ही ना रहा। उसने तो एक बात की जिद्दी लगा रखी है, उसके सारे दोस्तां धोरै बड़ी बड़ी गाड़ी है, तो उसने भी बड़ी गाड़ी चाहिए। पर वो नू तो ना समझ रहा माँ, एक बिन बाप की बेटी, एक बिन आदमी की लुगाई किस तरह अपनी छोरी के हाथ पीले करेगी, किस तरह ब्याह करेगी, किस तरह इतना खर्चा लगावेगी। बेटी, ये सारा मुसीबतां का पहाड़ अपने ऊपर पड़ना था के? जब तक तेरा बाप मरया ना, जब तक मन्नै तो ये दिहाड़े भुगते सैं। माँ, तू रोवै ना। सुख का सांस कोनी आया। भाई कित जा रहा है? बेटी, भाई कित जावै था, ब्याह की तैयारियां में लाग रहा, कदे किसे सामान की कह के आवै, कदे फर्नीचर आला कै जावै सै। गरीब आदमी नै तैयारी करनी बहुत मुश्किल हो जाए बेटी। माँ, तू रोवै ना। अगर भगवान नै अपणे खातर यो रास्ता खोल्या था ना, इब यो रास्ता बंद होवै है तो आगला भी वो ही खोलेगा। उसे के बालक हैं हम, बाप कोनी तो के हो गया, ऊपर आला तो सै ना। सोच लिया मन्नै, इब तो के करना है, आपां यो रिश्ता करते कोन्या। ना बेटी, रिश्ता तो करना ही पड़ेगा। करना पड़ेगा माँ। हाँ। पर नू थोड़ी है, सारी जिंदगी नू क्यूकर रह्या जावैगा? वो तो काल नै फेर मेरै फटकार लाण लाग जांगे अक जा, तेरी माँ धोरै तै यो लेकै आ। तू कित तै देवेगी? मेरै एक और बाहण बैठी है इब तो। इसतै बढ़िया तो थम कोई इसा रिश्ता ढूंढ ल्यो जो मन्नै चुन्नी चुन्नी में ले जावै। अरे इन्नै नाटां कोन्या इब ब्याह की, इन्नै म्हारी बेइज्जती करी है ना, उननै भी तो बेरा लागै बेइज्जती का के अंजाम होया करै। ठीक सै बेटी, मैं तेरे मामा प्रेम नै कह के अर कोई बढ़िया छोरा टोह देगा, अपणे बरगा घर देख देगा गरीब सा। नू जरूर कहिए माँ के ब्याह उसे तारीख नै होगा जिस तारीख नै पहलड़ा ब्याह लिकड़या था। हाँ, ठीक सै बेटी, कह दूंगी मैं। अर तू चिंता ना कर, नू कह्या करैं, बेटी तो गरीब कै होणी नी चाहिए, अर बेटी देवै तो धन देवै भगवान। भाई, बेहूदे सैं, गलती सारी इनकी है। गाड़ी मांगै थे, या विधवा लुगाई कड़ै देवै गाड़ी? भाई तो बाबू, वो तो दिखण लाग रहा है, बेहूदा कुण सै? ब्याह किसे का था अर ब्याहण कोई आ गया। आणा पड़ै, थारे बरगे बेशरम हो जां, डकैत हो जां तो मजबूरी में, के करां फिर? तू नाट जाए गाड़ी नै, फेर तो हम लेके जावां हैं। कौन नाट जावां? या नाटै। यो नाटै कि या नाटै? मांगै तो यो। फेर मांग ली तो के जुल्म हो गया? दुनिया दे है अपनी बेटियां नै। हाँ तो कर लिए, जड़ै गाड़ी मिलै उड़ै कर ले इबे। फेर भी क्यों रोवै हो? ठीक है, जड़ै गाड़ी मिलै उड़ै करियो। सही तो है। अर सारी गलती मेरी है माँ जी, मेरे मन में आ गया था लालच। अक सारे यार दोस्तां धोरै गाड़ी है, मेरे धोरै भी होणी चाहिए। पर इब कम तै कम नू देख ल्यो, भरी पूरी बरात आ रही है, इसनै क्यूकर खाली ले जावां? मरवा तेरे सुथरे गधा कै, माफी ना मांगनी चाहिए के तन्नै? हाथ जोड़ के खड़ा हो गया। बापू, एक बार साइड में आ जाओ। चल। हाँ तो बता, कित ले जा थी, के कहेगा? बापू। हाँ? तेरे मुंह सफेद बाल हो रहे हैं, दिमाग तो कोन्या तेरे में, थोड़ा सा तो बरत ले, कम तै कम नू तो सोच ले, के बोलण लाग रहा है। पर तू कहणा के चाहवै है? मूर्ख, हाथ जोड़ण लाग रहा थोड़े, क्यां खातर जोड़ै है? तू न्यू तो देख ले बाबू, के मुंह लेके बड़ा गाम में, अर कितनी चौधर सै, कुत्ते जितनी कदर हो जाएगी, सोच ले इब्बे भी। अरे, या बात तो मन्नै सोची कोनी। हैं? जोश में होश खो बैठा बेटा मैं तो। तो इब के करां भी? करणा के है बाबू, इसनै या बड्डी ए ब्याही सै, न्यू तो देख ले, बराबर में छोटी भी खड़ी थी। अरे। एक काम कर ले, हाथ पांच जोड़ के नै अर माफी मांग ले इनतै, और उसनै छोटी नै ब्याह ले चालांगे, अपणी भी गाम में इज्जत हो जाएगी, ना तो किते मुंह दिखाण के लायक नहीं रहांगे। अर या बरात खाली जागी नै, वो दूसरा रिश्ते आला पारणे आगे भी ना खड़ा होगा आके नै। आज मन्नै बेरा पाट गया, मेरे बेटा में बहुत दिमाग सै। मैं तो 60 साल का हो गया भाई, दिमाग खराब हो रहा है मेरा। टेंशन ना लो आप माता जी, आपने बिल्कुल सही करा है। डर के बेईमानां गेल्यां नहीं करना चाहिए। ठीक सै बेटा। चलो, हाथ जोड़ूं तेरे आगे, कह तो तेरे पैर पकड़ ल्यूं, म्हारै तै बहुत बड़ी गलती हो रही है, और उससे ज्यादा गलती मेरे बेटे तै हो रही है। हाथ पैर तो मेरी बेटी ने भी जोड़े थे, वे हाथ पैर कोनी थे के, अक थारे सोन्ने के सैं? कोई बात ना जी, पिछली बातां छोड़ो, इब आगे कोई इसी गलती कोनी करां हम। तो इब के फायदा है? छोरी के मन्ने फेरे फेर दिए, अर चाह के भी किमे कोनी कर सकदी मैं। इब क्या खातर खड़्या हो रहा, तिड़ै जा उरै तै, ना गाम आले आके खूसड़े भी मारेंगे, क्यों काम ऐसा कर राख्या तमने? आप ए मार लो जी खूसड़े, माफ कर दो आपने। कर राख्या माफ, जांदा रह अड़े तै, दिक्कत ना। अर चलो बेटा, क्यूँ वार करो हो? देख लो जी। सुन राखी है। मैं न्यू कहूँ था जी, आपकी छोटी बेटी बैठी है, इसने गेड़ा में दे दो। छोटली छोरी तमने दे दूं, हैं? इसे गिरेड़े आदमियां कै, थारै तो मैं लासी भी ना घालूं। जो आपने चप्पल मारनी है ना जी, झाड़ झाड़ की मार लो, पर आज म्हारी इज्जत बचा लो। भाई साहब, चौधरण ने समझाओ ना, आप तो समझदार आदमी सो। कराएं बात। चौधरण साहब, भतेरी हो ली। बापू बेटा हाथ जोड़े सै, माफी मांगे, गलती का एहसास है इन्हें, अर माफी देणिया बड़ा हो सै। चौधरी साहब, मन्ने तो इतना ज्ञान कोनी, आप पंचायती आदमी हो, आप जो फैसला करोगे मेरा मंजूर सै। तो जी मैं तो के फैसला लूं, फैसला तो लेना है आपने, बेटी थारी है। ठीक है जी, आप कहो तो ठीक है। न्यू है माता जी, ये पछतावैं हैं, अर लागै तो न्यू है दोबारा इसी गलती ना करें। कोई बात कोनी, कर दो माफ इन्हें। अर अपने ब्याणी है राखी, ये हाथ जोड़ के मांगे हैं, इब ना दहेज मांगे। ठीक। म्हारी इज्जत राख लियो जी बस। ठीक है कुलदीप, कर लो। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आप। धन्यवाद वाली कोई बात कोनी भाई साहब, आगे थोड़ा ध्यान रखियो। सुथरा काम हो गया बेटी, बढ़िया। ठीक, राजी रहिए बेटी। बस, ठीक सै बेटा। ए बेटी, अपना ध्यान रखिए। खुशी का दिन है, रोया ना कर। चल, जा बेटी। ठीक सै चौधरी साहब। चलिए, राम राम। राम राम। आपने भी अजीब लाग रहा होगा, ना कोई स्वागत करया, ना किमे। क्यों, भाण तो है कोनी मेरे, अर माँ छोटा ने छोड़ के मर गई थी। अजीब के लागे था, मन्ने तो बल्कि अच्छा और लाग रहा है। आपने म्हारी बेइज्जती होण तै बचा ली, इससे बड़ा स्वागत और के हुआ था? सोच सोच की बात है जी। म्हारे तो बिचौलिए ने बताई कि न्यू न्यू दहेज मांगे हैं। ब्याह करण आया था बाबू, रिश्ता देखा था। तो बाबू ने कहा, "भाई ठीक सै, छोरी ठीक सै, मैं देख्या ठीक सै, तो मखा कर दे बाबू, फिर के दिक्कत है?" इसा तो नहीं है, आपके बाबू ने कह दिया और आपने म्हारी मजबूरी देख के मेरे ते ब्याह कर लिया हो? पसंद तो हूँ ना आपके मैं? किसी बात करो हो आप, बिना पसंद थोड़ी होया ब्याह, पसंद तो होए। और बाबू ने कोई प्रेशर थोड़ी करया मेरे पे, खाली पूछी थी, "बेटा न्यू न्यू बात है, तो बता के करां?" मैं तो धर्म का काम है बाबू, कर दे हाँ। या तो आपकी सोच घणी अच्छी है जी, ना कौन इतना किसी के बारे में सोचे है, इतना तो कोई अपने घर क्यां के बारे में भी ना सोचता। ना जी, बस करम संजोग की बात तो है, लिख्या था ब्याह अपना, हो गया। अच्छा, न्यू कहूँ था, इसा तो नहीं है भाई, पहले आपकी बात होंदी हो उसतै, अभी मन मिल गया हो, गाड़ी मांग दी इस चक्कर में? ना जी, किसी बात करो हो आप, मेरी तो दो ही चार बार बात हुई थी, और जो किसी की मजबूरी ए नहीं समझे, इसे माणसां तै के मन मिले था। या बात भी सही है, बाकी चलो ठीक हो गया, उन्हें भी एहसास हो गया गलती का, राखी का ब्याह हो गया। हाँ, काम तो यो भी सही हो गया, मेरी माँ पे भी फालतू बोझ ना पड़ा, अर एक के खर्चे में दोनों का ब्याह हो गया। या तो है। आप कपड़े वपड़े बदल लो, कहीं बदल लो। ठीक। माए। अरे आई भाभी ने। आ जा जल्दी। आगे तमी। आगे। अरे परवीन, यो के? तेरा रिश्ता तो काजल गेल करया था ना मन्ने, या तो तेरी साली सै। साली कोनी, मेरी घरआली सै भैया। अरे तू आ आगे ने, पकड़ एक बार सूंन करूंगी। और ऐसा सूंन, पहला ही गर्मी में मरण लाग रही। ठीक किसा सै? किसा के ठीक क्या है, इज्जत मुश्किल तै बची सै, भीतर नै हो ले। अरे के हो रहा मोटा पेट का, कोई सूंन भी ना करण दे तू। हो रहे हैं बतेरे सुथरे सूंन हो गए, और भी के मैं कसर रह रही है बे? अरे यो तो शुक्र मान गाम राम में इज्जत बच गई, ना तो उसने काजल के फेरे पहले करवा रखे थे म्हारे जाण तै। नू किस तरह कर दिया? रिश्ता तो म्हारा गेली हो रहा था। अरे तेरे बेटे की तेरी करतूत सै, हमने बड्डी गाड़ी चाहिए थी, कित तै दे अगली? फिर क्या हो गया? आपका जमाई ने दे थी और आपकी बेटी ने दे थी, स्यान करे सै। अरे तन्ने आड़े बात मारण का बेरा है, मन्ने बेरा की ढाल इज्जत बचाई मन्ने। मेरी माँ पर मेरे पे के दोष धरा है बाबू, जब तक तेरे भी नहीं हो रही थी, अक बहू बढ़िया धन ल्यावे, बढ़िया दहेज ल्यावे, गाम में टोर फोर तेरी ऊंची होवे। अरे ठीक सै, कई बार आदमी ने बदलना ही पड़े है, हालात देख की। हाँ, ये बदला। ये के बिगड़ गया? बिगड़ा के कोनी, सारी बरात में धू धू हो रही थी। कोई बात नहीं, इज्जत तो बच गई। के इज्जत बच गई माँ? सब न्यू कहंदे आवें थे, अक रिश्ता बड्डी गैल होया, ब्याह के छोटी ने ल्याए। अरे कोई बात नहीं, ब्याह तो हो गया, अब भली लुगाई मान ले, हाथ पैर जोड़ के हमने काम कढवा लिया। हाँ, भली लुगाई दिखे जिसी भली थी। ठीक सै, जा कपड़े बदल ले, जा बेटा तू भी। जा बेटा, तू भी जा। वा बहू तो गई, मन्ने ये बता के बात हुई, राजी खुशी लेणी है तो कोनी? बैठ, सारी बात बताऊंगा तन्ने। हाँ, बता। कालजे पे सांप लोटण लाग रही सै, या तो इज्जत बच गई, ना न्यू लियाऊं इन बरात ने, तो गाम राम थूके। और ईब जो है ना, जो म्हारी बेइज्जती करी है ना उन्ने, हाथ पैर म्हारे जुड़वाए सैं, इब उसने दिखावांगे हम के चीज सां। इसा परेशान कर दे इस बहू ने, ना कुछ ने चबा दे। चिंता ही ना करे, देख इसने ठोकर आगे ना राखूं तो इसा खेल कर दूंगी, पूछे ही मत। म्हारे गेल या करी, म्हारी इज्जत कोन थी? अरे। हैं, गाम में म्हारी बेइज्जती हुई, बरात में म्हारी हुई, और छोड़े आंदे रिश्ता अच्छी तो। ना, जो उसने रिश्ता ना ही करना था म्हारे, तो म्हारे धोरे पहला बेरा भेज दे, परंतु तो वो बुला के फेरे करवा दिए। इनने तो म्हारी बरात बुला ली, बेइज्जती करण खातर। माटी कूट दी म्हारी। इब बस ऊठ पाड़ के नीचे, इसा हाल करूंगी, खा ना कुत्ते खीर। हाँ, न्यूए करके दिखाइए, ताकि उसकी माँ ने न्यू बेरा पाटे, किसी की बेइज्जती करण का क्या नतीजा हो है। ठीक सै, दिमाग खराब ना करे, चाय घूंट बना दूं के? बना ले चा चू, गेर इस पकड़ने कौन में। मैं जाके आऊं घेर कानी, इतना बना ही पाइए। हो गए जी तैयार? हो गया तैयार जी। इब मन्ने नू और बता दो, कितने एक दिन में उल्टे आ जाओगे? जी ना लगे तो जल्दी आ जाएगा। फिर भी 3 दिन में तो आए जाइयो, ऑफिस का इतना काम भी करना जरूरी कोना। 5-6 दिन का काम सै, 3 दिन में उल्टा आ जाऊंगा। फिर घर भी तो जरूरी है, और अपना नया नया ब्याह होया है, मेरा अकेली का जी भी तो ना लागे घर में। मन्ने तो बेरा ना था इस बात का। नया नया ब्याह, मेरा बस चला तो गेल ले जाऊंगा तन्ने, उड़े व्यवस्था कोनी रहने की। लो, आपके खातर ठंडे पानी की बोतल भर के ले आई हूँ। इब नू तो बेरा ना कितनी देर ठंडा रहेगा, पर जितनी देर भी रहे, पी लियो। चलो, पानी भी पीवांगे। राह में बेरा मिलेगा कि नहीं मिलेगा ठंडा पानी? ना, रास्ते में नलके लागे होया करे ना, उसमें तै भर लियो बोतल ने, ठीक रहेगा। और बस रोक के नू जावे भर लिया। रुकवा लियो। और के, मेरे खातर कोनी, 100 सवारी और बैठे उसमें। एक बात तो है, मैं तो राम का नुए शुक्र मनाऊं हूँ कि मेरा वो रिश्ता टूट गया। अगर वे लालच नहीं करते, गाड़ी नहीं मांगते, तो मेरा थारी गेला रिश्ता ना होता अर मन्ने इतना बढ़िया आदमी ना मिलता। सही है। और शायद मन्ने भी ना मिलती इसी लुगाई जो इतना ध्यान रखे है, पानी की बोतल भी ले खड़ी है, खाना भी बना दिया, कपड़े भी पैक कर दिए। तो ये तो मेरा फर्ज है, धर्म पत्नी नहीं हूँ आपकी? फर्ज की बात ना होती है, प्यार प्रेम की बात हो, सब ना करती। पर मैं तो करूँ ना। जब भी जाना जी ना करता, तो नुकसान भी तो है ना। कै दिन हो गए मन्ने टालते ना, 2 दिन हो गए। कल आऊंगा जी, कल आऊंगा जी। अगला आज नू ले जा भाई, ना तो फिर छुट्टी कर ले। कोई बात ना, काम भी जरूरी है। जब काम नहीं करोगे तो खावेंगे के? हाँ, या तो सही। बाकी जी तो कोनी करता मेरा जाना, कसम से सही बताऊं, जी तो बहुत कसम होता। तो छुट्टी ले लो। हाँ, कै दिन की ले लूं? कै दिन हो गए छुट्टी हुई? तू बता दे। कई दिन हो गए। कै दिन हो, बता दे। 4 दिन हो गए। 4 दिन हो गए? और उससे पहले? 10 दिन। फिर 14-15 दिन की छुट्टी कर ली, 5 दिन सारा गया हूँ ऑफिस में। फिर ना किमे ल्या के दूंगा ना, फिर भुंडा भी लागूंगा तन्ने। तो एक बात बताओ। हाँ। आप इतना जा कहो हो, मैं अपने घर आ जाया हूँ तो मैं के करूंगी आड़े, मेरा जी ना लागे। और मैं जाके ना काम हो गया, उल्टा आ गया जल्दी, फिर कित जाऊंगा? तो मन्ने ले आइयो, मैं आ जाऊंगी उसे दिन। फिर वो भी पूरा दिन खराब। घर ना आऊं तो मन्ने तो दिखनी चाहिए सीधी। ठीक सै। ठीक सै। ठीक, खा के पांच टिक्कड़ और राबड़ी और महारानी सुती सै, के तेरा जन्म में तुक्का गया, सांझ के आंदे आयोड़ी रही। क्या हो गया माँ? बताऊं तन्ने क्या हो गया? ये बाहरी कौन काढेगा? काढ दूंगी माँ, मेरा सिर दुखे था। तेरी घेटी बेच दूंगी मैं, इसी जरूरत कोनी। माँ, राम होए पीछे काढ दूंगी मैं, नाटूं थोड़ी ना हूँ। अरे भांडे कौन मांजेगा? सारा काम कर लूंगी मैं आप अपने ही। तू खड़ी हो, खड़ी हो, मन्ने दिखे ना। के चाहवै सै तू, हैं? तन्ने न्यू ही छोड़ दूंगी मैं? तेरी माँ ने बहुत हाथ लाए थे म्हारे गेली, बदमाश ने। मेरी माँ ने क्या कर दिया माँ? तेरी माँ ने कसर भी क्या छोड़ दी म्हारे गेली? उनने तो अच्छी ए करी है। तू मेरे स्यामी ना बोले। अरे बोलो, जा रोटी पो। अर राबड़ी घाल लिए, प्याज काट दिए। माँ, गोली ली थी, थोड़ी देर आराम कर लेती। मेरे स्यामी ना बोले, मैं तन्ने कई बार कह ली। स्यामी कित बोल? गोली मैं ल्या दी तो तन्ने की वाली। मेरा पंडा छूट जा। कित मेरे छोरे का करम में धरी थी सत्यानाशण। इसा तो मन्ने कुछ करा भी माँ? तन्ने कसर भी के छोड़ दी? जितनी सुनावण लाग रही है माँ। तू जा इब रोटी पो दे। अगलो। सोई सै, सोना तो हमने चाहिए। और बांध के सिर का पट्टा रहेगी उरे। बदमाश है। तन्ने भी मैं खुआऊंगी रोटी, तड़का ले। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू बता, ठीक है के? हाँ बेटी, मैं तमने देख के जमा ठीक सूं। बीपी की दवाई टाइम पे ले ले है? ले ली हूँ बेटी। चल, फिर तो ठीक सै। उसते बात हो जाया करे राखी ते तेरी? राखी का आया था बेटी फोन, ठीक ठाक बतावै थी। हाँ ना, बात तो मेरी भी हुई थी, काल हुई थी, आज तो ना हुई खैर। ठीक सै बेटी, भाण भाण बतलांदी रहा करो, एक दूसरी का बेरा लागता रहवै। हाँ, तेरा जमाई तो गया माँ आज, 5-6 दिन में आओगा। अच्छा, बाहर गया? कंपनी के काम ते गया है, वो तो टाल दे कई दिन हो गए थे, पर इब जाना जरूरी था। मखा ले थम चले जाओ आज। और बेटी, तेरे ससुरा का किसा सुभाव सै, ठीक सै के? हाँ, सुभाव तो सबका बढ़िया है। अच्छा बेटी, जिसा चाहवै थे ना, उसा ए परिवार मिल गया। अर गेड़ा मार जा मेरी लाडो एक बार। आऊंगी माँ, इबे तो बताई है, थारा जमाई जा रहा है, उसके आए बाद आऊंगी, ना तो घर का कती ए ताला लाग जाएगा। और मेरे सुसरे ने भी रोटी देणी है कोन्या फिर कोई। हाँ, बात तो स्याणी है बेटी, कोई ना, बटेऊ आ जा ना, जब आ जाइए। ठीक सै माँ, कर ले इब तू काम है। ठीक सै बेटी, ध्यान रखिए अपना। ठीक सै। राम राम। राम राम। ये ईंट है ना, लोग हम देखें झाड़ू काढ देते, नठा दे आड़े ते, पर नहीं, ये तो करवाना पड़ेगा। के करण लाग रहे हो? मैं तो क्या मना करता, तन्ने दिखती कोनी के ईंट? अक झाड़ू काढूं ही ना, साइड में धर दूं, ये बीच में रोड़े गेर रखे। फिर ये भी मन्ने गेर दिए। आप भी माँ की ढाला कहण लागे मेरे ते। कहना के चाहो है? कहना के चाहूँ हूँ, मेरी तबीयत खराब हो रही थी, थोड़ी सी देर लेट गई दवाई लेके, आके उल्टी सीधी बोलण लागी माँ। क्यों, उल्टी सीधी के बोल दिया इसा तेरे ते? कहण लागी कि अपने भाइयां ने रो ले, तेरी माँ रांड ने ब्याह दी आड़े, फलाना ढिकड़ा। तो फिर के हो गया? तू इसे काम करे ही क्यों है? जिस तरह मेरी माँ सुनावे, भाज भाज के काम करया करे। तो इसा तो मन्ने कुछ करा भी ना, और तबीयत खराब थी, और दिना के मैं काम करती कोनी? ठीक है, रोज के रोज ढूंढ रहे हो रहे हैं, तबीयत खराब हो रही है, आज मेरा न्यू हो रहा है, आज मेरा न्यू हो रहा है। तू कहना के चाहे है? फिर इसमें हाथ ठाण की कौन सी बात थी? अरे तू हाथ ठाण आले काम करण लाग रही। के कर दिया मन्ने? माँ भी नुए कहवे है, माँ ने भी हाथ ठाया। तन्ने भी बेरा है तन्ने के कर रखा है, और के तेरी माँ ने कर रखा है। के कर दिया मेरी माँ ने? सब क्यां का बेरा तन्ने, मेरा मुंह ना खुलवावे। बसा दिया होगा थारा। हाँ। यो स्यान करे बसा दिया, स्यान करे के? उनकी छोरी ने कसम मिला है, जब बसा है। कदे न्यू सोचती हो? अरे मेरी माँ की जबान ना काढ दिया करे, जुकर तेरे ते कहा था ने, न्यू कर लिया करे। मैं तो कुछ जुबान ना काढती। हाँ, तो काढण लाग रही, मेरे आगे ना डटदी तो मेरी माँ के कड़े डटदी होगी। के कह दिया मन्ने इसा? तो कसर भी छोड़े है के तू? अरे तेरे ते काम की ए कही होगी, पाछे सो लेती, तेरे काम कोन दिखदा यो? तड़के 4 बजे उठी थी वा, पाणी के आ रहे थे जद, आप तब मुंह बाई पड़ी थी, मेरा भी है कोड़ पाणी आया था। अरे फिर न्यू कहे मेरी क्या गलती है? हाँ तो इसमें मेरी क्या गलती है? स्याणा कोनी खुली आँख मेरी। अर मन्ने माँ तो थोड़ी ना कही थी कि तू पाणी भर लिए, मैं आप भर देती। के बात है, दिन में के बरतती जब पाणी ना भरती तै? तो मैं भी उठ गई थी, मैं भर देती। हाँ उठ गई थी, तू उठ ले, तन्ने हल्ला ना कर दे, उठती है तो कोन्या। तड़के उठा ना, दोपहरी में पड़ जा है। यो एक काम सै, सोना सोना सिखाया तेरे ती, और के मैं कोन सिखाया? बस आज के लेट गई मैं, माँ बेटे का रोना पड़ रहा मेरे नाम का। एक तो बार बार जबान ना लड़ावे, ठीक सै? सारी हाण पिटण के काम ना करया करे। तेरे तो आखिरी बार समझाऊं हूँ, घर का जितना काम हो ना, सारा निपटा के पड़ेगी। स्याणा पर नू ना होया करे, किसे की तबीयत खराब हो तो लेट भी जाया करे। पर वा ए बात है, गरीब की बेटी हूँ ना। हाँ, हाँ, गरीब की क्यों है? टाटा बिरला की बन जा, वो तो हमने दिखा ही है, किसी से और किसी आगले ने औलाद जाम रखी है। ये मेरे कर्म फूटने थे। आपके के कर्म फूटे? कर्म तो मेरे फूट गए। मैंने कोई इतनी फालतू ना बोले, ना तो भिड़ा भिड़ा मारूंगा ही भी। बतेरी देर हो ली सै। उस टाइम मेरी माँ नाट जाती तो सही होता। हाँ, नाटे क्यों कोनी? किसने कही थी? फिर क्यों पकड़े थे पाँ मेरी माँ के? वाह, ये सब तो बड़ी गलती थी मेरी, अगर मैंने तेरी माँ के पाँ पकड़ लिए। गलती थारी ना थी, गलती तो म्हारी होगी, जो मेरी माँ ने मान ली थारी। हाँ, तो कोई बात ना, कर दी, के करेगी इब? इब जुकर मैं रखूंगा ना इस घर में, नू रहना पड़ेगा। और जब मेरी माँ के आगे जबान खोल दी है ना, इस चपौड़ी ने तोड़ दूंगा। ठीक सै, चुपचाप घर का काम कर लिया कर। आगा नो ले, चाय बना ले, चाय का टाइम हो रहा है। दूध लियाओ दुकान पे तै, दूध कोनी। के बात, कित गया वो? तड़के 2 किलो दूध आवे। बरता गया। पर सारी हाण दूध के मुँह के मुँह लागे रहे हैं, बरता ही जागा वो। मैं के दूध पीऊँ कि? मैं तो माँ ने चाय बनवा ली थी और वो मैंने देख्या कोनी, पाट गया। बस नुकसान पे ध्यान है तेरा, और क्यां पे ध्यान कोन्या। 80 रुपये लीटर दूध हो रहा है, ठीक सै, फ्री कोन्या आंदा, कदे न्यू सोचती हो। आगे तो ध्यान रखूंगी। आगे इसा काम छोड़ूंगा कोन्या। इब्बे जाऊँ बाहर, ढूंढ के ल्याऊंगा एक खोला, वा बांध दूंगा, हांडे जाइए उसके पाछे पाछे। हाँ तो फिर ले आइयो, मैं के नाटूं काम करण नै। आगे न हो गई, घर का निपटा ले, ठीक सै, रह गया खोला का काम ही। घर का तो होता कोन्या तेरे तै। और कौन करे है? सारा मैं ही करूँ हूँ। मैंने कहूँ मान जा, मत ना जुबान लड़ावे, क्यों अपनी देह ने तड़वान लाग रही है? तेरे तै जितना कहा था ना, उतना ही काम कर लिया कर, ठीक है? फालतू के आरे में सींग मत फंसावे, ना ये सींग तड़वा लेगी। ठीक है। कड़े नई नई पर काढ़े है, कतर जी जाएंगी। वो ले आगा, चाह का टाइम हो रहा है। कर कन बछेरी सामू और हो जाए है खड़ी। माँ। बेटी, के बात? राखी, क्यों रोई बेटा? के बात? बात बता। माँ, तन्ने क्यों ब्याही थी मैं उड़ै? क्यों ब्याही थी? के बात होगी, नू तो बता। ये मेरे साथ दुश्मनाई काढ़े हैं वे। दुश्मनाई काढ़े हैं? आए, जित तो वे पैरां में पकड़ी गेरे थे। के बेरा था बेटी मन्ने नू? माँ, जद मेरी गलती ना हो ना, जब भी मारे मेरे ये, और वो तो मारे मारे, उसकी माँ भी गैल मारे है। अच्छा, इसा कसाईवाड़ा कर रख्या मेरी बेटी गैल है। कोई बात ना बेटी, तेरे जीजे ने बुलाऊंगी और तेरे मौसा आगे कहूंगी। माँ देख ले, मैं तो परेशान होगी, ना तो मन्ने किते कुआ जोहड़ देखना पड़ेगा। ना बेटी, तेरा मौसा पंचायती आदमी सै, हैं? और सारी बात घरा घाल लेगा, धमकावेगा उनने, उनकी के छुट्टी है? माँ, मन्ने तो लागता कोनी वे किसे की मानेंगे। मानना तो बड़े बड़े मान जा, क्यों कोनी मानना? एक मेरे सिर पर आदमी कोनी, मेरा रिश्तेदारी तो सै। इसी इसी गाली देवे माँ, सुने भी ना जा, भाई की, माँ की। कोई बात ना बेटी, तू चिंता ना कर, मन्ने ना बेरा था ये नू दुश्मनाई काढ़ेंगी। मैं तो अपनी मर्जी तै उस घर में पानी की घूंट भी ना पी सकती। बता, अरे बेटी, तन्ने पहला ना बताई मेरे तै या बात, एकली दुख सहती रही। माँ, मन्ने सोची तू भी दुखी होगी, मैं तो दुखी हूँ ए, क्यां ती टेंशन देई। ए बोले बेटी, माँ बाप आगे बतानी चाहिए। पर माँ, इब पानी सिर तै ऊपर जा लिया, मेरे पे बर्दाश्त ना होती इब। कोई बात ना, तू चिंता ना कर, तेरे मौसा ने, तेरे जीजा ने बुलाऊंगी। कुछ तो राह घाट काढ। पानी लिया दूं तेरे खातर? ना माँ। जा तू खड़ी हो, पानी लिया, और तू भी पी ले और मन्ने पिया दे। जा बेटा, नींबू धरया, नींबू का बना ले। रो ना, निर्भागा ने देख के करी सै मेरी बेटी में। मेरे गरीब लुगाई का कोई साथी कोनी हुंदा।